शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। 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 शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्।
शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्।
शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं
घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम् शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं
वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्। शङ्खचक्रधरं देवं घटिकाचलवासिनं योगारूढम् आञ्जनेयं वायुपुत्रं नमाम्यहम्।